जय श्री राम संगवारी हो, हर हर महादेव। मैं रोहित चौहान, आप मन के स्वागत है रोहित चौहान ब्लॉग पर। संगवारी हो, सुबह सुबह के माहौल गांव के चला बतात हूँ कैसे रहिथे संगवारी हो। ये देखा संगवारी हो, बिलाई बिचारा अपन खाना बर मुसवा ताकत हे। संगवारी हो, चला आप मन ला मैं देखात हूँ सुबह सुबह के माहौल। देखा संगवारी हो, गांव के माहौल है सुबह सुबह। ये देखा संगवारी हो, ये देखा संगवारी हो, सुबह सुबह बजरंग बली के दर्शन कर लेवा। जय श्री राम। देखा हमर गांव के बैगा नरवा ले आत हे। ये देखा संगवारी हो, जय श्री राम, जय श्री राम। संगवारी हो, सुबह के माहौल कुछ अलग ही होथे, मस्त हल्का हल्का अभी ठंडे करत हे। ये देखा संगवारी हो, गाय बछरू के गठान, ये जगह रुक जाथे रात कन। देखा संगवारी हो, घर आ गए हैं नहा के। देखा, ए दे, अभी सुत उठत हे। त संगवारी हो, नहा के आए के बाद अब देखा हमन हो गए हन तैयार। अब देखत हन कि कहाँ जाए के प्रोग्राम बनत हे। त संगवारी हो, अउ आगे वीडियो देखे बर बने रहा हमर ब्लॉग पर। त संगवारी हो, अभी आए हन हमन साइकिल से स्टोर के दुकान मेरा। ये देखा संगवारी हो, ये जगह कतका झन आदमी मन बैठे हे। ये देखा संगवारी हो, आज तो ज्यादा आदमी बैठे हे संगवारी हो। हमन स्कूल, अउ ये देखा हमर स्कूल के फूल मन ला कैसे फूले हे। ये देखा संगवारी हो, देखा संगवारी हो, गुलमोहर पेड़ जगाए रहेन ते हर ओ दिन पानी डाले हैं तो निकल गए ओकर पत्ता। अब ये देखा संगवारी हो, फूल मन कैसे फूले हेवय। देखा संगवारी हो, त संगवारी हो, अब स्कूल ला खोल देन, खोले के बाद म हमन बैठे हन महादेव जगह। संगवारी हो, महादेव जगह बैठन त बढ़िया आराम मिलथे संगवारी हो। अउ ए देखा हमर गांव के तालाब, ए देखा महादेव के मंदिर। संगवारी हो, आप मन ला कई बार देखाथव मैं महादेव के मंदिर, काबर ई जगह हमन के आसन हे महादेव के मंदिर मेरा। अउ ए हरे हमर स्कूल। ए देखा, त कछु कछु बोल ना यार, लजा गे संगवारी हो, कछु नहीं बोलत हेवय। त संगवारी हो, स्कूल ले आके हमन बैठे हन दुकान जगह। ये देखा संगवारी हो, ये जगह दू तीन झन आदमी मन बैठे हवन। तहन बस ये हरे इंदल अउ हरे अउ हे ठाकुर। त संगवारी हो, बैठे हन हमन ये जगह। देखा संगवारी हो, ये देखा संगवारी हो, छोटे लइका नल चालू करत हेवय।